तीनों साइडे नक्शा काटा आछे लत फुलेर पूरा राउंड हिसाबे पूरा काज करा आछे सेम फुल तीनों साइडे गेছে अलंग हইল ডাবল স্টেপ हेड बक्स छाड़ा बेड आछे 7 फुट 6 फुट और हेड लइया आछे 8 फुट पालंगेर पालंग लागले कइबा पालंग बिकिब और যদি क्लेम लागे आमी क्लेम निजे बानाइছি हाइड्रोलिक क्लेम আমার দেখতে বাইটা বানানি আছে 2 জোড়া বানাইছিলাম एक जोड़ा पालंग लगाई दी एक जोड़ा खाने आसছে আর কারো যদি ক্লেম উলেম লাগে আমারে কইবা यूट्यूब चैनल देखबा আকবর আলী 95 यूट्यूब चैनल गले আমার আরো ভিডিও পাইবা দেখবা আমার কমেন্ট করবা জানাইবা।